नमस्कार दर्शक बंधु जय जगन्नाथ। आज भिडियो को आपण मानक स्वागत। दर्शक बंधु आज ठारू पूरा 22 वर्ष पर्यंत धनर लक्ष्मी माता लक्ष्मी स्वयं यही भाग्यशाली राशि मानक उपरे धनर वर्षा करने आगु जाउछंती। हाँ दर्शक बंधु धनर लक्ष्मी माता लक्ष्मी 12 गोटी राशि मानक मध्यरु एही राशि व्यक्ति मानक उपरे बहुत प्रसन्न हवा आगु जाउछंती। जहा फल रे राशि व्यक्ति मानक जीवन रे आसीबा आगु जाउछि माता लक्ष्मी को विशेष कृपा अपार खुशी खुशी। हाँ दर्शक बंधु धनर लक्ष्मी माता लक्ष्मी यही भाग्यशाली राशि मानक जीवन समस्त दुख कष्ट समस्या दूर करने आगु जाउछंती। जहा फल रे राशि व्यक्ति मानक जीवन संपूर्ण भाव परिवर्तन होगा आगु जाउछि। हाँ दर्शक बंधु किए से भाग्यशाली राशि जो मानक उपरे स्वयं धनर लक्ष्मी माता लक्ष्मी विशेष कृपा रहा आगु जाउछि एवं माता लक्ष्मी यही राशि व्यक्ति मानक उपरे धनर वर्षा करने आगु जाउछंती एवं यही राशि व्यक्ति मान हेबा आगु जाउछंती धनरे मालामाल। आज रही भिडियो आम से सब खुशनसीब भाग्यशाली राशि मान विषय संपूर्ण भाव जाना से भिडियोटी को आरंभ रू शेष पर्यंत निश्चिंत देखु। भिडियोटी को जमा भी मिस करूँ ना कारण यही भिडियो से सब भाग्यशाली राशि मान अत्यंत महत्वपूर्ण रहा आगु जाउछि। दर्शक बंधु भिडियोटी को आरंभ करिया पूर्व सर्वप्रथमे माता लक्ष्मी सच्चा भक्त भिडियो गोटे लाइक करने सहित कमेंट बॉक्स रे जय माँ लक्ष्मी निश्चिंत लिखंतु। हाँ दर्शक बंधु धनर लक्ष्मी माता लक्ष्मी विशेष कृपा आपको मिल। दर्शक बंधु आपण मैंने भल भाव जानते माता लक्ष्मी कृपा जो मानक रही है से धनर वर्षा होता है। हाँ दर्शक बंधु आपण मानक कहवाक चाहूँ धनर लक्ष्मी माता लक्ष्मी विशेष कृपा 12 गोटी राशि मानक मध्यरु किछि राशि व्यक्ति मानक रहा जाउछि। एही राशि व्यक्ति मानक माता लक्ष्मी प्रसन्न होगा आगु जाउछंती। जहा फल रे राशि व्यक्ति मानक जीवन में कौन अभाव रहिबा नाही। माता लक्ष्मी एही राशि व्यक्ति मानक अत्यधिक कृपार वर्षा करने आगु जाउछंती। हाँ दर्शक बंधु यार प्रभाव रे भाग्यशाली राशि मानक जीवन में अपार खुशी खुशी आसवा आगु जाउछि। जहा फल रे राशि व्यक्ति मानक जीवन समस्त दुख कष्ट समस्या दूर होगा आगु जाउछि एवं यही राशि व्यक्ति मानक माता लक्ष्मी के आशीर्वाद से जीवन में अनेक प्रकार लाभ धन लाभ एवं बड़ बड़ सफलता प्राप्त योग रही। हाँ दर्शक बंधु जहा फल रे राशि व्यक्ति मानक जीवन संपूर्ण भाव परिवर्तन होगा आगु जाउछि। हाँ दर्शक बंधु आपण मैंने भल भाव जानते प्रत्येक समय समय रे प्रत्येक ग्रह नक्षत्र माने निजर राशि परिवर्तन करिथांती एवं यार संपूर्ण भाव प्रभाव 12 गोटी राशि मानक उपर रही है। किछि राशि व्यक्ति मानक उपर शुभ प्रभाव रही है तो किछि राशि व्यक्ति मानक उपर अशुभ प्रभाव रही है। हाँ दर्शक बंधु ज्योतिष शास्त्र अनुसार ग्रह मानक मध्य एमिति एक दिव्य दुर्लभ महाशुभ संजोग माता लक्ष्मी योग गठन होगा आगु जाउछि। जार अत्यंत शुभ फल 12 गोटी राशि मानक मध्यरु किछि राशि व्यक्ति मानक उपर रहा आगु जाउछि एवं यही राशि व्यक्ति मानक सेमानक जीवन में बहुत सारा लाभ मिलबार योग रही। अनेक खुशी खबर मिल बहुत बड़ बड़ सफलता प्राप्त योग रही। आयर वृद्धि होगा सहित समस्त आर्थिक समस्या समाधान होगा आगु जाउछि। माता लक्ष्मी विशेष कृपा रही भाग्यशाली राशि मानक भाग्य संपूर्ण भाव परिवर्तन होगा आगु जाउछि। हाँ दर्शक बंधु प्रत्येक व्यक्ति माने सेमानकर भविष्यत विषय जानापी इच्छुक थांती एवं सेमानक भविष्य को नहीं मध्य बहुत चिंतित थांती। हाँ दर्शक बंधु प्रत्येक मनुष्यर भविष्यत विषय जानाक हेले सेमानकर राशि विषय जानाक पड़ी था। हाँ दर्शक बंधु जो व्यक्ति मानक कुंडली रे ग्रह मानक स्थिति बहुत भल थाए सेमानक जीवन में सुख शांति वृद्धि पाई थाए। जो व्यक्ति मानक कुंडली रे ग्रह मानक स्थिति ठीक न थाए सेमानक जीवन में दुखर पहाड़ खसी पड़ी थाए। हाँ दर्शक बंधु यही क्रम ग्रह मानक मध्य एमिति एक दिव्य दुर्लभ महाशुभ संजोग माता लक्ष्मी योग गठन होगा आगु जाउछि। जार अत्यंत शुभ फल 12 गोटी राशि मानक मध्यरु किछि राशि व्यक्ति मानक उपर रहा आगु जाउछि एवं सेमानकर भाग्य संपूर्ण भाव परिवर्तन होगा आगु जाउछि। सेमानकु मिलवा आगु जाउछि बहुत बड़ बड़ खुशी खबर। हाँ दर्शक बंधु आज भिडियो आम से सब खुशनसीब भाग्यशाली राशि मानक विषय जाना जो मानक आज पुरठार माता लक्ष्मी स्वयं धनर वर्षा करने आगु जाउछंती। आगामी 22 वर्ष पर्यंत यही राशि व्यक्ति माने दुनिया रे राज करने आगु जाउछंती। तेबे दर्शक बंधु से सब खुशनसीब भाग्यशाली राशि मानक मध्यरु सर्वप्रथम भाग्यशाली राशिटी होउछि मेष राशि। मेष राशि व्यक्ति माने आपण मानक कहवाक चाहूँ माता लक्ष्मी विशेष कृपा आपण समय बहुत भल रहा आगु जाउछि। माता लक्ष्मी आपण बहुत प्रसन्न होगा आगु जाउछंती। आपणकर मान सम्मान प्रतिष्ठा बढ़िबार योग रही। मेष राशि व्यक्ति माने आपणकर समाज रे प्रशंसा होबार योग रही। आपण मानू कहवाक चाहूँ माता लक्ष्मी विशेष कृपा आपन को सफलतार नुआ नुआ सुजोग मिलवा आगु जाउछि एवं आपण जीवन में समस्त आर्थिक समस्या समाधान होगा आगु जाउछि।
मेष राशि व्यक्ति मैंने आपण कहवाक चाहूँ आपंकर अटकी रही समस्त कार्य ठीक समय पूरण होगा जाऊँगी एवं आपण जेकोसी कार्य आरंभ करने चाहते से सब कार्य आपको सफलता प्राप्त योग रही माता लक्ष्मी आशीर्वाद रू आपण जीवन में आयर वृद्धि होगा जाऊँगी। हाँ दर्शक बंधु आपंकर आर्थिक स्थिति मजबूत होगा जाऊँगी माता लक्ष्मी आशीर्वाद रू आपको धन लाभ प्राप्त अनेक सुजोग मिल जो सुजोग साहाय्य आपंकर भाग्य परिवर्तन होगा जाऊँगी आपण घर परिवार सुख शांति लग रही समाज में मान सम्मान बढ़ आपण को बिजनेस बहुत सारा लाभ मिल सामाजिक क्षेत्र शुभ फल प्राप्त योग रही यह सहित जो मेष राशि व्यक्ति मैंने नूतन जानवाहन किंवा गृह किणवा चाहते यही शुभ समय आप निश्चिंत भाव नूतन जानवाहन एवं गृह किपारती माता लक्ष्मी विशेष कृपा आपण रहा समय संपूर्ण भाव आपण साथ देवाक शुभ समय फायदा उठातु यही शुभ समय कदा भी हाथ जावाक दिंतु ना यही शुभ समय आप जेकोसी कार्य करेंगे से आपको लाभ ही लाभ मिल अनेक धन लाभ प्राप्त योग रही आयर वृद्धि होगा सहित खूब शीघ्र आप जीवन में बहुत बड़ बड़ परिवर्तन होगा जाऊँगी। हाँ दर्शक बंधु जदि आपंकर राशि होता है निश्चिंत भाव भिडियोटी गोटे लाइक कमेंट शेयर और चैनल को सब्सक्राइब करने सहित कमेंट बॉक्स में 100 जय माँ लक्ष्मी लिखि दिंतु माता लक्ष्मी विशेष कृपा आपको मिले। तेज दर्शक बंधु परवर्ती भाग्यशाली राशिटी हूँ तुला राशि व्यक्ति मैंने आपण मन कहवाक चाहूँ आज ठार पूरा 22 वर्ष पर्यंत माता लक्ष्मी विशेष कृपा आपण रहा जहाँफल आपको खूब शीघ्र खुशी खबर मिलवार योग रही आपण द्वारा कर परिश्रम शुभ फल आपको मिलवाक जाऊँगी। आपण को कहवाक चाहूँ धनलक्ष्मी माता लक्ष्मी विशेष कृपा आपंकर आर्थिक स्थिति मजबूत होगा जाऊँगी आपंकर अटकी रही समस्त कार्य सफलतार सहित पूरण होगा जाऊँगी। तुला राशि व्यक्ति मैंने आपण को अनेक प्रकार लाभ धन लाभ एवं बड़ बड़ सफलता प्राप्त योग रही माता लक्ष्मी विशेष कृपा रोथिबारु आपको आपण परिवार एवं जीवन साथी संपूर्ण सपोर्ट मिलवा जाऊँगी आपण सुंदर कथापाई आपंकर समस्त कार्य सफलतार सहित पूरण होगा जाऊँगी। भगवान बजरंग बाली विशेष कृपा आपको रहा जाऊँगी जहाँफल आपंकर जहाँ सब आर्थिक समस्या था सब समस्यार समाधान होगा सहित दीर्घ दिन अटकी रही कार्य सफलतार सहित पूरण होगा जाऊँगी। आपण दिन को दिन बहुत आगक बढ़ा जाऊँच तुला राशि व्यक्ति मैंने आपण सफलतार दिगरे बहुत आगक जी माता लक्ष्मी विशेष कृपा आप समय बहुत भल रहा जाऊँच। तुला राशि व्यक्ति मैंने जदि आप बहित अच्छा आपंकर दाम्पत्य जीवन बहुत भल रहा जाऊँच। हाँ दर्शक बंधु जो तुला राशि व्यक्ति मैंने प्रेम कर सच्चा प्रेम मिलवार योग रही जो मैंने अविवाहित अच्छा से खूब शीघ्र विवाह होबार योग रही तुला राशि व्यक्ति मैंने आपण समय बहुत भल रोचे भाग्यर साथ मिल माता लक्ष्मी विशेष कृपा आपंकर आयर वृद्धि होगा सहित आर्थिक स्थिति मजबूत होगा जाऊँगी खूब शीघ्र आप जीवन में बहुत बड़ बड़ परिवर्तन होगा जाऊँगी। तेज दर्शक बंधु जदि आपंकर राशि होता है निश्चिंत भाव भिडियोटी गोटे लाइक कमेंट शेयर और चैनल को सब्सक्राइब करने सहित कमेंट बॉक्स में 100 जय माँ लक्ष्मी लिखि दिंतु माता लक्ष्मी विशेष कृपा आपको मिले। तेज दर्शक बंधु परवर्ती भाग्यशाली राशिटी हूँ कन्या राशि व्यक्ति मैंने आपण मन कहवाक चाहूँ धनलक्ष्मी माता लक्ष्मी विशेष कृपा आपको रहा जाऊँगी जहाँफल कन्या राशि व्यक्ति मानक भाग्य परिवर्तन होगा जाऊँगी आपको धन लाभ प्राप्त योग रही आपको बिजनेस बहुत सारा लाभ मिल आपको बिजनेस धीरे धीरे बढ़ा जाऊँगी जो कन्या राशि व्यक्ति मैंने चाकरी कर चाकरी शुभ फल प्राप्त योग रही आपंकर आयर वृद्धि होगा सहित आपको चाकरी पदोन्नति होबार योग रही जो कन्या राशि व्यक्ति मैंने विदेश में चाकरी कर स्वप्न देखुं से यही स्वप्न खूब शीघ्र पूरण होगा जाऊँगी धनलक्ष्मी माता लक्ष्मी विशेष कृपा कन्या राशि व्यक्ति मान रहा जाऊँगी जो मैंने बिजनेस कर बिजनेस बहुत सारा लाभ मिल धन लाभ प्राप्त अनेक सुजोग रही कन्या राशि व्यक्ति मैंने आपणकर समस्त इच्छा समस्त स्वप्न पूरण हो जो कन्या राशि व्यक्ति मैंने संतान प्राप्तर इच्छा रखिंट से संतान प्राप्तर योग रही आपण परिवार सुख शांति लग रही समाज में मान सम्मान बढ़ आपंकर प्रेम संपर्क मजबूत होगा जाऊँगी आपंकर समस्त कार्य सफलतार सहित पूरण होगा जाऊँगी। हाँ दर्शक बंधु जो कन्या राशि व्यक्ति मैंने नूतन जानवाहन एवं गृह किणवा चाहते से इच्छा निश्चिंत भाव पूरण होगा जाऊँगी भगवान बजरंग बाली विशेष कृपा आपको रहा जाऊँगी। तेज दर्शक बंधु माता लक्ष्मी विशेष कृपा आपको जीवन में आपको अनेक प्रकार लाभ और सफलता प्राप्त योग रही जहाँफल कन्या राशि व्यक्ति मानक जीवन संपूर्ण भाव परिवर्तन होगा जाऊँगी। हाँ दर्शक बंधु जो कन्या राशि व्यक्ति मैंने विद्यार्थी अटंती से समय बहुत भल रही
ସେମାନଙ୍କର ପାଠ ପଢ଼ିବାରେ ମନ ଲାଗିବା ସହିତ ଆଗାମୀ ସମସ୍ତ ଏକ୍ଜାମ୍ରେ ଶୁଭ ଫଳ ପ୍ରାପ୍ତର ମଧ୍ୟ ଯୋଗ ରହିଛି। ତେବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଯଦି ଆପଣଙ୍କର ଏହି ରାଶି ହୋଇଥାଏ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବେ ଭିଡ଼ିଓଟି ଗୋଟେ ଲାଇକ୍, କମେଣ୍ଟ, ସେୟାର ଏବଂ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବା ସହିତ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ସହୋଦର ଜୟ ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ଲେଖିଦିଅନ୍ତୁ। ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ବିଶେଷ କୃପା ଆପଣଙ୍କୁ ମଧ୍ୟ ମିଳିବ। ତେବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ପରବର୍ତ୍ତୀ ଭାଗ୍ୟଶାଳୀ ରାଶିଟି ହେଉଛି କୁମ୍ଭ ରାଶି। କୁମ୍ଭ ରାଶି ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଭଲ ଭାବରେ ଧ୍ୟାନ ଦିଅନ୍ତୁ। ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ବିଶେଷ କୃପାରୁ ଆଜି ପରଠାରୁ ପୁରା 22 ବର୍ଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟ ଚମକିବା ଆଗକୁ ଯାଉଛି। ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ବିଶେଷ କୃପାରୁ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ସମୟ ବହୁତ ଭଲ ରହିବା ଆଗକୁ ଯାଉଛି। ଆପଣମାନଙ୍କୁ କହିବାକୁ ଚାହୁଁଛୁ, ଆପଣଙ୍କୁ ନା କେବଳ ମାନ ସମ୍ମାନ ମିଳିବ, ସମାଜ ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କର ତାରିଫ ହେବାର ମଧ୍ୟ ଯୋଗ ରହିଛି। ଏହା ଛଡ଼ା ଆପଣଙ୍କୁ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଏମିତି କିଛି ନୂଆ ନୂଆ ସୁଯୋଗ ମିଳିବା ଆଗକୁ ଯାଉଛି, ଯାହାଫଳରେ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ବହୁତ ବଡ଼ ପରିବର୍ତ୍ତନ ହେବା ଆଗକୁ ଯାଉଛି। ଆପଣଙ୍କୁ ଅନେକ ଧନ ଲାଭ ପ୍ରାପ୍ତର ଯୋଗ ରହିଛି। କୁମ୍ଭ ରାଶି ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଆପଣଙ୍କ ପରିବାରରେ ସୁଖ ଶାନ୍ତି ଲାଗି ରହିବ। ବିଜନେସ୍ରୁ ବହୁତ ସାରା ଲାଭ ମିଳିବ। ଆପଣଙ୍କ ଚତୁଃପାର୍ଶ୍ୱରୁ ଲାଭ ହିଁ ଲାଭ ମିଳିବା ଆଗକୁ ଯାଉଛି। ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ବିଶେଷ କୃପା ଆପଣଙ୍କ ଉପରେ ରହିବା ଆଗକୁ ଯାଉଛି, ଯାହାଫଳରେ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଥିବା ସମସ୍ତ ଆର୍ଥିକ ସମସ୍ୟାର ସମାଧାନ ହେବା ଆଗକୁ ଯାଉଛି। ଯେଉଁମାନେ ଚାକିରି କରୁଛନ୍ତି ସେମାନଙ୍କୁ ଚାକିରିରେ ପଦୋନ୍ନତି ଏବଂ ଦରମା ବୃଦ୍ଧିର ଯୋଗ ରହିଛି। ହଁ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଭଗବାନ ବଜରଙ୍ଗବାଲିଙ୍କର ବିଶେଷ କୃପାରୁ ଆପଣଙ୍କୁ ଧନ ଲାଭ ପ୍ରାପ୍ତର ଅନେକ ସୁଯୋଗ ମିଳିଥିବ, ଯାହାଫଳରେ ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବେ ପରିବର୍ତ୍ତନ ହୋଇଛି। ହଁ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, କୁମ୍ଭ ରାଶି ବ୍ୟକ୍ତିମାନେ ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ବିଶେଷ କୃପା ଆପଣଙ୍କ ଉପରେ ରହିବା ଆଗକୁ ଯାଉଛି, ଯାହାଫଳରେ ଆପଣଙ୍କୁ ଚାକିରିରେ ପଦୋନ୍ନତି ସହିତ ଦରମା ବୃଦ୍ଧିର ଯୋଗ ରହିଛି। ହଁ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, କୁମ୍ଭ ରାଶି ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଆପଣମାନଙ୍କୁ କହିବାକୁ ଚାହୁଁଛୁ, ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ବିଶେଷ କୃପାରୁ ଆପଣଙ୍କୁ ଧନ ଲାଭ ପ୍ରାପ୍ତର ଅନେକ ସୁଯୋଗ ମିଳିବ, ଯେଉଁ ସୁଯୋଗ ସାହାଯ୍ୟରେ ଆପଣଙ୍କ ଜୀବନ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବେ ପରିବର୍ତ୍ତନ ହେବା ଆଗକୁ ଯାଉଛି। ଆପଣଙ୍କର ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି ମଜବୁତ ହେବା ସହିତ ଆପଣଙ୍କ ଘର ପରିବାରରେ ସୁଖ ଶାନ୍ତି ଲାଗି ରହିବ। ଯେଉଁ କୁମ୍ଭ ରାଶି ବ୍ୟକ୍ତିମାନେ ସନ୍ତାନ ପ୍ରାପ୍ତର ଇଚ୍ଛା ରଖିଛନ୍ତି ସେମାନଙ୍କୁ ସନ୍ତାନ ପ୍ରାପ୍ତର ମଧ୍ୟ ଯୋଗ ରହିଛି। ଯଦି ଆପଣ ବିବାହିତ ଅଛନ୍ତି ଆପଣଙ୍କର ଦାମ୍ପତ୍ୟ ଜୀବନ ବହୁତ ଭଲ ରହିବା ଆଗକୁ ଯାଉଛି। ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ବିଶେଷ କୃପାରୁ କୁମ୍ଭ ରାଶି ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କ ଜୀବନରେ ଅପାର ଖୁସିର ପ୍ରାପ୍ତ ହେବା ଆଗକୁ ଯାଉଛି, ଯାହାଫଳରେ ଆପଣଙ୍କ ଜୀବନ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବେ ପରିବର୍ତ୍ତନ ହେବା ଆଗକୁ ଯାଉଛି। କୁମ୍ଭ ରାଶି ବ୍ୟକ୍ତିମାନେ ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ବିଶେଷ କୃପାରୁ ସମୟ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବେ ଆପଣଙ୍କ ସାଥ ଦେବାକୁ ଯାଉଛି। କୁମ୍ଭ ରାଶି ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ସମୟ ବହୁତ ଭଲ ରହୁଛି। ଭାଗ୍ୟର ସାଥ ମିଳିବା ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଥିବା ସମସ୍ତ ଆର୍ଥିକ ସମସ୍ୟାର ସମାଧାନ ହେବା ଆଗକୁ ଯାଉଛି। ଖୋଦ୍ ଧନ ଲକ୍ଷ୍ମୀ ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀ ଆପଣଙ୍କ ଉପରେ ଧନର ବର୍ଷା କରିବା ଆଗକୁ ଯାଉଛନ୍ତି। ଦୀର୍ଘ ଦିନ ହେବ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଲାଗି ରହିଥିବା ଆର୍ଥିକ ସମସ୍ୟାର ସମାଧାନ ହେବ। ଆପଣ ସମସ୍ତ ଧାର ଉଧାର କର୍ଜରୁ ମୁକ୍ତି ପାଇବା ଆଗକୁ ଯାଉଛନ୍ତି। ତେବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଯଦି ଆପଣଙ୍କର ଏହି ରାଶି ହୋଇଥାଏ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବେ ଭିଡ଼ିଓଟି ଗୋଟେ ଲାଇକ୍, କମେଣ୍ଟ, ସେୟାର ଏବଂ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବା ସହିତ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ସହୋଦର ଜୟ ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ଲେଖିଦିଅନ୍ତୁ। ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ବିଶେଷ କୃପା ଆପଣଙ୍କୁ ମଧ୍ୟ ମିଳିବ। ତେବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ପରବର୍ତ୍ତୀ ଭାଗ୍ୟଶାଳୀ ରାଶିଟି ହେଉଛି ମକର ରାଶି। ମକର ରାଶି ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଭଲ ଭାବରେ ଧ୍ୟାନ ଦିଅନ୍ତୁ। ଆଜି ପରଠାରୁ ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟ ପରିବର୍ତ୍ତନ ହେବା ଆଗକୁ ଯାଉଛି। ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ବିଶେଷ କୃପାରୁ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ସମୟ ବହୁତ ଭଲ ରହିବା ଆଗକୁ ଯାଉଛି। ଆପଣଙ୍କୁ ନା କେବଳ ମାନ ସମ୍ମାନ ମିଳିବ, ସମାଜ ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କର ଅନେକ ତାରିଫ ହେବାର ମଧ୍ୟ ଯୋଗ ରହିଛି। ଏହା ଛଡ଼ା ଆପଣଙ୍କୁ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଏମିତି କିଛି ନୂଆ ନୂଆ ସୁଯୋଗ ମିଳିବ, ଯେଉଁ ସୁଯୋଗ ସାହାଯ୍ୟରେ ଆପଣଙ୍କ ଜୀବନ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବେ ପରିବର୍ତ୍ତନ ହେବା ଆଗକୁ ଯାଉଛି। ମକର ରାଶି ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କୁ ଅନେକ ଧନ ଲାଭ ପ୍ରାପ୍ତର ଯୋଗ ରହିଛି। ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ବିଶେଷ କୃପାରୁ ମକର ରାଶି ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କ ପରିବାରରେ ସୁଖ ଶାନ୍ତି ଲାଗି ରହିବ ଏବଂ ଚତୁଃପାର୍ଶ୍ୱରୁ ଲାଭ ହିଁ ଲାଭ ମିଳିବ। ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ବିଶେଷ କୃପା ଆପଣଙ୍କ ଉପରେ ରହିବା ଆଗକୁ ଯାଉଛି ଏବଂ ଯେଉଁମାନେ ଚାକିରି କରୁଛନ୍ତି ସେମାନଙ୍କୁ ଚାକିରିରୁ ପଦୋନ୍ନତି ଏବଂ ଦରମା ବୃଦ୍ଧିର ମଧ୍ୟ ଯୋଗ ରହିଛି। ମକର ରାଶି ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ସମୟ ବହୁତ ଭଲ ରହିବା ଆଗକୁ ଯାଉଛି। ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ବିଶେଷ କୃପାରୁ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଧନ ଲାଭ ପ୍ରାପ୍ତର ଅନେକ ସୁଯୋଗ ମିଳିବା ଆଗକୁ ଯାଉଛି, ଯାହାଫଳରେ ଆପଣଙ୍କ ଜୀବନ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବେ ପରିବର୍ତ୍ତନ ହେବା ଆଗକୁ ଯାଉଛି। ଆପଣଙ୍କର ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି ମଜବୁତ ହେବା ଆଗକୁ ଯାଉଛି। ଆପଣଙ୍କ ଘର ପରିବାରରେ ସୁଖ ଶାନ୍ତି ଲାଗି ରହିବ। ସମାଜରେ ମାନ ସମ୍ମାନ ବଢ଼ିବ। ମକର ରାଶି ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଯେଉଁମାନେ ସନ୍ତାନ ପ୍ରାପ୍ତର ଇଚ୍ଛା ରଖିଛନ୍ତି ସେମାନଙ୍କୁ ସନ୍ତାନ ପ୍ରାପ୍ତର ଯୋଗ ରହିଛି। ହଁ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଯେଉଁ ମକର ରାଶି ବ୍ୟକ୍ତିମାନେ ବିବାହିତ ଅଛନ୍ତି ସେମାନଙ୍କର ଦାମ୍ପତ୍ୟ ଜୀବନ ବହୁତ ଭଲ ରହିବ। ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ବିଶେଷ କୃପାରୁ ମକର ରାଶି ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କ ଜୀବନରେ ଅପାର ଖୁସିର ପ୍ରାପ୍ତ ହେବା ଆଗକୁ ଯାଉଛି, ଯାହାଫଳରେ ଆପଣଙ୍କ ଜୀବନ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବେ ପରିବର୍ତ୍ତନ ହେବା ଆଗକୁ ଯାଉଛି। ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ବିଶେଷ କୃପାରୁ ସମୟ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବେ ଆପଣଙ୍କ ସାଥ ଦେବାକୁ ଯାଉଛି। ଏହି ଶୁଭ ସମୟର ଫାଇଦା ଉଠାନ୍ତୁ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ। ଏହି ଶୁଭ ସମୟରେ ମକର ରାଶି ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଯେକୌଣସି କାର୍ଯ୍ୟ କରିବେ ସେଥିରେ ସେମାନଙ୍କୁ ଲାଭ ହିଁ ଲାଭ ମିଳିବ। ଅନେକ ଧନ ଲାଭ ପ୍ରାପ୍ତର ଯୋଗ ରହିଛି। ଆୟର ବୃଦ୍ଧି ହେବା ସହିତ ଖୁବ୍ ଶୀଘ୍ର ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ବହୁତ ବଡ଼ ବଡ଼ ପରିବର୍ତ୍ତନ ହେବା ଆଗକୁ ଯାଉଛି। ତେବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଯଦି ଆପଣଙ୍କର ଏହି ରାଶି ହୋଇଥାଏ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବେ ଭିଡ଼ିଓଟି ଗୋଟେ ଲାଇକ୍, କମେଣ୍ଟ, ସେୟାର ଏବଂ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବା ସହିତ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ସହୋଦର ଜୟ ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ଲେଖିଦିଅନ୍ତୁ। ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ବିଶେଷ କୃପା ଆପଣଙ୍କୁ ମଧ୍ୟ ମିଳିବ। ତେବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ପରବର୍ତ୍ତୀ ଭାଗ୍ୟଶାଳୀ ରାଶିଟି ହେଉଛି ସିଂହ ରାଶି। ହଁ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ,
सिंह राशि व्यक्ति मैंने भल भाव ध्यान दिंतु आपण माता लक्ष्मीकर विशेष कृपा रहा जहाँफल आप समय बहुत भल रहा। हाँ दर्शक बंधु आपण को ना केवल मान सम्मान मिल समाज द्वारा आपणकर तारीफ होबार जोग रही। सिंह राशि व्यक्ति मैंने आपण जीवन में एमती किसी नुआ नुआ सुजोग मिल जो सुजोग साहाय्य आपण जीवन में बहुत बड़ परिवर्तन होगा जाऊँगी। हाँ दर्शक बंधु माता लक्ष्मीकर विशेष कृपा आपण रहा जाऊँगी। यह सहित आपको बहुत सारा धन लाभ जोग रही। सिंह राशि व्यक्ति मैंने आपण परिवार सुख शांति लग रहा बिजनेस बहुत सारा लाभ मिल आपको चतुर्पार्श्व लाभ ही लाभ मिलवा जाऊँगी। माता लक्ष्मीकर विशेष कृपा आपण रहा जाऊँगी। जो मैंने चाकरी कर चाकरी पदोन्नति और दरमा वृद्धि जोग रही। सिंह राशि व्यक्ति मैंने आपण मानू कहवाक चाहूँ माता लक्ष्मीकर विशेष कृपार आपण को धन लाभ प्राप्तर अनेक सुजोग मिल जो सुजोग साहाय्य आप जीवन संपूर्ण भाव परिवर्तन होगा जाऊँगी। आपणकर आर्थिक स्थिति मजबूत होगा जाऊँगी। यह सहित आप घर परिवार सुख शांति लग रहा जो मैंने संतान प्राप्तर इच्छा रखिंट से संतान प्राप्तर जोग रही। जो सिंह राशि व्यक्ति मैंने दीर्घ दिन हम अविवाहित थे से खूब शीघ्र बहार जोग रही। माता लक्ष्मी को विशेष कृपा सिंह राशि व्यक्ति मान जीवन में अपार खुशी प्राप्त होगा जाऊँगी जहाँफल आप जीवन संपूर्ण भाव परिवर्तन होगा जाऊँगी। हाँ दर्शक बंधु माता लक्ष्मी को विशेष कृपा समय संपूर्ण भाव आप साथ देवा जाऊँगी। यही शुभ समय फायदा उठाते यही शुभ समय आप जेकोसी कार्य करेंगे से आपको लाभ ही लाभ मिल अनेक धन लाभ प्राप्त जोग रही। आयर वृद्धि होगा सहित खूब शीघ्र आप जीवन में बहुत बड़ बड़ परिवर्तन होगा जाऊँगी। तेज दर्शक बंधु जदि आपंकर यह राशि होता है निश्चिंत भाव भिडटी गोटे लाइक कमेंट शेयर और चैनल को सब्सक्राइब करने सहित कमेंट बॉक्स में सहोदर जय माँ लक्ष्मी लिखि दिंतु। माता लक्ष्मीकर विशेष कृपा आपको मिल। तेज दर्शक बंधु परवर्ती भाग्यशाली राशिटी हूँ मीन राशि। मीन राशि व्यक्ति मैंने भल भाव ध्यान दिंतु आज परठार माता लक्ष्मीकर विशेष कृपा आपको रहा जाऊँगी जहाँफल आप जीवन में खुशी भंडार आसवा जाऊँगी। हाँ दर्शक बंधु माता लक्ष्मी आपको बहुत प्रसन्न होगा जाऊँगी। आप जीवन में आपको बहुत बड़ खुशी खबर मिलवार जोग रही जहाँफल आप जीवन संपूर्ण भाव परिवर्तन होगा जाऊँगी। दर्शक बंधु जो मैंने राशि व्यक्ति मैंने परिश्रम कर परिश्रम शुभ फल मिलवा जाऊँगी। यह सहित आपंकर अटक रही समस्त कार्य सफलतार सहित पूरण होगा जाऊँगी। मीन राशि व्यक्ति मैंने आप जदि बिजनेस कर बिजनेस बहुत सारा लाभ मिलवार जोग रही। आपको बिजनेस दिन को दिन बहुत आगू बढ़ आपको चतुर्पार्श्व लाभ ही लाभ मिलवा जाऊँगी। मीन राशि व्यक्ति मैंने आपको जीवन में खुशी खुशी मिलवा जाऊँगी। जो मीन राशि व्यक्ति मैंने दीर्घ दिन हम बेरोजगार थे से मनपसंदर चाकरी मिलवा जाऊँगी। माता लक्ष्मी आपको प्रसन्न होगा जाऊँगी जहाँफल आप चाकरी कर चाकरी प्रमोशन और दरमा वृद्धि जोग रही। हाँ दर्शक बंधु मीन राशि व्यक्ति मैंने आप चाहूँ आप जदि कौन सी जगह धन अटक रही है खूब शीघ्र आपको मिलवा जाऊँगी। यह सहित आप बिजनेस जहाँ सब समस्या देखा जाता सब समस्यार समाधान होगा जाऊँगी। आप जीवन में खुशी खुशी होगा जाऊँगी। हाँ दर्शक बंधु यही राशि व्यक्ति मैंने से जीवन में एक नूतन खुशीर अनुभव करने जाऊँगी। माता लक्ष्मीकर विशेष कृपा मीन राशि व्यक्ति मान रहा जाऊँगी समय संपूर्ण भाव आपको साथ देवा जाऊँगी। यही शुभ समय फायदा उठान दर्शक बंधु यही शुभ समय कदा भी हाथ जावाक दिंतु ना। यही शुभ समय आप जेकोसी कार्य करेंगे से आपको लाभ ही लाभ मिल। तेज दर्शक बंधु जदि आपंकर यह राशि होता है निश्चिंत भाव भिडटी गोटे लाइक कमेंट शेयर और चैनल को सब्सक्राइब करने सहित कमेंट बॉक्स में सहोदर जय माँ लक्ष्मी लिखि दिंतु। माता लक्ष्मीकर विशेष कृपा आपको मिल। तेज दर्शक बंधु परवर्ती भाग्यशाली राशिटी हूँ धनु राशि। धनु राशि व्यक्ति मैंने आपण समय बहुत भल रहा जाऊँगी। आपको ना केवल मान सम्मान मिल समाज द्वारा आपंकर तारीफ होबार जोग रही। धनु राशि व्यक्ति मैंने आपको जीवन में एमती किसी नुआ नुआ सुजोग मिलवा जाऊँगी जो सुजोग साहाय्य आप जीवन संपूर्ण भाव परिवर्तन होगा जाऊँगी। हाँ दर्शक बंधु धन लक्ष्मी माता लक्ष्मीकर विशेष कृपा आपको रहा जाऊँगी जहाँफल आपको अनेक धन लाभ प्राप्त जोग रही। गोटे पटे आपको परिवार सुख शांति लग रहा समाज में मान सम्मान बढ़। हाँ दर्शक बंधु धनु राशि व्यक्ति मान को चतुर्पार्श्व लाभ ही लाभ मिलवा जाऊँगी। माता लक्ष्मीकर विशेष कृपा आपको रहा जाऊँगी। यह सहित जो मैंने चाकरी कर चाकरी पदोन्नति और दरमा वृद्धि जोग रही। हाँ दर्शक बंधु धनु राशि व्यक्ति मैंने आप कहवाक चाहूँ
ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ବିଶେଷ କୃପାରୁ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଧନ ଲାଭ ପ୍ରାପ୍ତର ଅନେକ ସୁଯୋଗ ମିଳିବାକୁ ଯାଉଛି, ଯାହାଫଳରେ ଆପଣଙ୍କ ଜୀବନ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବେ ପରିବର୍ତ୍ତନ ହେବାକୁ ଯାଉଛି ଏବଂ ଆପଣଙ୍କର ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି ମଜବୁତ ହେବାକୁ ଯାଉଛି। ଏହା ସହିତ ଆପଣଙ୍କ ଘର ପରିବାରରେ ସୁଖ ଶାନ୍ତି ଲାଗି ରହିବ। ଯେଉଁମାନେ ସନ୍ତାନ ପ୍ରାପ୍ତର ଇଚ୍ଛା ରଖିଛନ୍ତି ସେମାନଙ୍କୁ ସନ୍ତାନ ପ୍ରାପ୍ତର ମଧ୍ୟ ଯୋଗ ରହିଛି। ହଁ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଆପଣଙ୍କ ଘର ପରିବାରରେ ସୁଖ ଶାନ୍ତି ଲାଗି ରହିବାକୁ ଯାଉଛି। ଧନୁରାଶି ବ୍ୟକ୍ତିମାନେ ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ବିଶେଷ କୃପାରୁ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଆପଣଙ୍କୁ ଅପାର ଖୁସିର ପ୍ରାପ୍ତ ହେବାକୁ ଯାଉଛି, ଯାହାଫଳରେ ଆପଣଙ୍କ ଜୀବନ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବେ ପରିବର୍ତ୍ତନ ହେବାକୁ ଯାଉଛି। ହଁ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଯଦି ଆପଣଙ୍କର ଏହି ରାଶି ହୋଇଥାଏ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବେ ଭିଡ଼ିଓଟି ଗୋଟେ ଲାଇକ୍, କମେଣ୍ଟ, ସେୟାର ଏବଂ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବା ସହିତ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ସହୋଦର ସହ ଜୟ ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ଲେଖିଦିଅନ୍ତୁ। ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ବିଶେଷ କୃପା ଆପଣଙ୍କୁ ମଧ୍ୟ ମିଳିବ। ତେବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ପରବର୍ତ୍ତୀ ଭାଗ୍ୟଶାଳୀ ରାଶିଟି ହେଉଛି ମିଥୁନ ରାଶି। ମିଥୁନ ରାଶି ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଆପଣମାନଙ୍କୁ କହିବାକୁ ଚାହୁଁଛୁ ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ବିଶେଷ କୃପାରୁ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ସମୟ ବହୁତ ଭଲ ରହିବାକୁ ଯାଉଛି। ଆଜି ପରଠାରୁ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ସବୁକିଛି ଭଲ ହେବାକୁ ଯାଉଛି, କାରଣ ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀ ଆପଣଙ୍କ ଉପରେ ପ୍ରସନ୍ନ ହେବାକୁ ଯାଉଛନ୍ତି। ଆପଣଙ୍କର ସମସ୍ତ କାର୍ଯ୍ୟ ସଫଳତାର ସହିତ ପୂରଣ ହେବାକୁ ଯାଉଛି। ଯେଉଁ ମିଥୁନ ରାଶି ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଧାର ଉଧାର କାର୍ଯ୍ୟ କରିଛନ୍ତି ସେମାନଙ୍କୁ ଖୁବ୍ ଶୀଘ୍ର କାର୍ଯ୍ୟରୁ ମୁକ୍ତି ମିଳିବାକୁ ଯାଉଛି। ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ବିଶେଷ କୃପା ଆପଣଙ୍କ ଉପରେ ରହିବାକୁ ଯାଉଛି, ଯାହାଫଳରେ ମିଥୁନ ରାଶି ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କର ଆୟର ବୃଦ୍ଧି ହେବା ସହିତ ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି ମଜବୁତ ହେବାକୁ ଯାଉଛି। ଯେଉଁ ମିଥୁନ ରାଶି ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଚାକିରି କରୁଛନ୍ତି ସେମାନଙ୍କୁ ତାଙ୍କ ପରିଶ୍ରମର ଶୁଭ ଫଳ ମିଳିବାର ମଧ୍ୟ ଯୋଗ ରହିଛି। ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ବିଶେଷ କୃପାରୁ ଆପଣଙ୍କୁ ବିଜନେସ୍ କ୍ଷେତ୍ରରୁ ଆପଣଙ୍କ ମନପସନ୍ଦର ଲାଭ ମିଳିବାକୁ ଯାଉଛି। ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ବିଶେଷ କୃପା ମିଥୁନ ରାଶି ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କ ଉପରେ ରହିବାକୁ ଯାଉଛି, ଯାହାଫଳରେ ଆପଣଙ୍କର ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି ମଜବୁତ ହେବାକୁ ଯାଉଛି। ଯେଉଁମାନେ ଚାକିରି କରୁଛନ୍ତି ସେମାନଙ୍କୁ ଚାକିରି ସମ୍ବନ୍ଧୀୟ କୌଣସି ବହୁତ ବଡ଼ ଖୁସି ଖବର ମିଳିବାର ଯୋଗ ରହିଛି। ହଁ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଏହା ସହିତ ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ବିଶେଷ କୃପା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ ଲାଭଦାୟକ ହେବାକୁ ଯାଉଛି। ହଁ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀ ଆପଣଙ୍କୁ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ବହୁତ ବଡ଼ ବଡ଼ ଖୁସି ଖବର ଅନେକ ଧନ ଲାଭର ଯୋଗ ରଖିଛନ୍ତି। ଆପଣଙ୍କୁ ଅନେକ ଧନ ଲାଭ ଏବଂ ସନ୍ତାନ ପ୍ରାପ୍ତର ଯୋଗ ରହିଛି। ତେବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଯଦି ଆପଣଙ୍କର ଏହି ରାଶି ହୋଇଥାଏ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବେ ଭିଡ଼ିଓଟି ଗୋଟେ ଲାଇକ୍, କମେଣ୍ଟ, ସେୟାର ଏବଂ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବା ସହିତ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ସହୋଦର ସହ ଜୟ ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ଲେଖିଦିଅନ୍ତୁ। ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ବିଶେଷ କୃପା ଆପଣଙ୍କୁ ମଧ୍ୟ ମିଳିବ। ତେବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ପରବର୍ତ୍ତୀ ଭାଗ୍ୟଶାଳୀ ରାଶିଟି ହେଉଛି ବୃଷ ରାଶି। ବୃଷ ରାଶି ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଆପଣମାନଙ୍କୁ କହିବାକୁ ଚାହୁଁଛୁ ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦରୁ ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ ଶୀଘ୍ର ଖୁସି ଖବର ମିଳିବାର ଯୋଗ ରହିଛି। ହଁ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଆପଣଙ୍କ ଦ୍ୱାରା କରାଯାଇଥିବା ସମସ୍ତ ପରିଶ୍ରମର ଶୁଭ ଫଳ ମିଳିବାକୁ ଯାଉଛି। ଆପଣମାନଙ୍କୁ କହିବାକୁ ଚାହୁଁଛୁ ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ବିଶେଷ କୃପାରୁ ଆପଣଙ୍କର ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି ପୂର୍ବ ଅପେକ୍ଷା ପରିବର୍ତ୍ତନ ହେବାକୁ ଯାଉଛି। ଆପଣଙ୍କର ଅଟକି ରହିଥିବା କାର୍ଯ୍ୟ ସଫଳତାର ସହିତ ପୂରଣ ହେବାକୁ ଯାଉଛି। ସାଙ୍ଗସାଥିଙ୍କ ସହିତ ସମ୍ପର୍କ ବଢ଼ିବାକୁ ଯାଉଛି। ଏହା ସହିତ ବୃଷ ରାଶି ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କୁ ଅନେକ ପ୍ରକାର ଲାଭ, ଧନ ଲାଭ ଏବଂ ବଡ଼ ବଡ଼ ସଫଳତା ପ୍ରାପ୍ତର ଯୋଗ ରହିଛି। ଆପଣଙ୍କ ପରିବାର ଏବଂ ଜୀବନସାଥୀଙ୍କର ସପୋର୍ଟ ମିଳିବାକୁ ଯାଉଛି। ଆପଣଙ୍କର ମଧୁର ବାଣୀରୁ ଆପଣଙ୍କର ସମସ୍ତ କାର୍ଯ୍ୟ ସଫଳତାର ସହିତ ପୂରଣ ହେବାକୁ ଯାଉଛି। ବୃଷ ରାଶି ବ୍ୟକ୍ତିମାନେ ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ବିଶେଷ କୃପା ଆପଣଙ୍କ ଉପରେ ରହିବାକୁ ଯାଉଛି, ଯାହାଫଳରେ ଆପଣଙ୍କର ସମସ୍ତ ଆର୍ଥିକ ସମସ୍ୟାର ସମାଧାନ ହେବାକୁ ଯାଉଛି। ଏହା ସହିତ ଯେଉଁ କାର୍ଯ୍ୟ ଆପଣଙ୍କର ବର୍ଷ ବର୍ଷ ଧରି ଅଟକି ରହିଥିଲା ସେହିସବୁ କାର୍ଯ୍ୟ ସଫଳତାର ସହିତ ପୂରଣ ହେବାକୁ ଯାଉଛି। ହଁ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଆପଣମାନଙ୍କୁ କହିବାକୁ ଚାହୁଁଛୁ ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ବିଶେଷ କୃପା ଆପଣଙ୍କ ଉପରେ ରହିବାକୁ ଯାଉଛି ଏବଂ ଆପଣ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ବହୁତ ଆଗକୁ ବଢ଼ିବାକୁ ଯାଉଛନ୍ତି। ବିଜନେସ୍ରୁ ବହୁତ ସାରା ଲାଭ ମିଳିବା ସହିତ ଆପଣ ଯଦି ନୂତନ କିଛି ବିଜନେସ୍ କରିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି ଏହି ଶୁଭ ସମୟରେ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବେ କରିପାରିବେ। ଆପଣଙ୍କୁ ଲାଭ ହିଁ ଲାଭ ମିଳିବାକୁ ଯାଉଛି। ଆପଣ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ସଫଳତା ଦିଗରେ ବହୁତ ଆଗକୁ ଯିବାକୁ ଯାଉଛନ୍ତି। ସାରା ଦୁନିଆ ଆପଣଙ୍କୁ ଦେଖିକି ହିଁ ରହିଯିବ। ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ଆଶୀର୍ବାଦରୁ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ସମୟ ବହୁତ ଭଲ ରହିବାକୁ ଯାଉଛି, ଯାହାଫଳରେ ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବେ ପରିବର୍ତ୍ତନ ହେବାକୁ ଯାଉଛି। ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ବିଶେଷ କୃପାରୁ ଆପଣଙ୍କର ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି ମଜବୁତ ହେବା ସହିତ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ସମସ୍ତ ସମସ୍ୟାର ସମାଧାନ ହେବାକୁ ଯାଉଛି। ତେବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଯଦି ଆପଣଙ୍କର ଏହି ରାଶି ହୋଇଥାଏ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବେ ଭିଡ଼ିଓଟି ଗୋଟେ ଲାଇକ୍, କମେଣ୍ଟ, ସେୟାର ଏବଂ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବା ସହିତ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ସହୋଦର ସହ ଜୟ ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ଲେଖିଦିଅନ୍ତୁ। ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ବିଶେଷ କୃପା ଆପଣଙ୍କୁ ମଧ୍ୟ ମିଳିବ। ତେବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଆଜିର ଭିଡ଼ିଓରେ ଆମେ ଜାଣିଲେ ଆଜି ପରଠାରୁ ଆଗାମୀ 22 ବର୍ଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କେଉଁ କେଉଁ ରାଶିମାନଙ୍କର ଭାଗ୍ୟ ପରିବର୍ତ୍ତନ ହେବାକୁ ଯାଉଛି ଏବଂ ସେମାନଙ୍କ ଜୀବନରେ କ'ଣ ସବୁ ପରିବର୍ତ୍ତନ ହେବାକୁ ଯାଉଛି। ତେବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ସେହିସବୁ ଖୁସିନସିବ ଭାଗ୍ୟଶାଳୀ ରାଶିମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ ଯଦି କୌଣସି ବି ରାଶି ଆପଣଙ୍କର ହୋଇଥାଏ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବେ ଭିଡ଼ିଓଟି ଗୋଟେ ଲାଇକ୍, କମେଣ୍ଟ, ସେୟାର ଏବଂ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବା ସହିତ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ସହୋଦର ସହ ଜୟ ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ଲେଖିଦିଅନ୍ତୁ ଏବଂ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ସାଙ୍ଗସାଥି, ବନ୍ଧୁବାନ୍ଧବ, ପ୍ରିୟଜନଙ୍କ ସହିତ ସେୟାର କରିବାକୁ ଜମା ଭୁଲନ୍ତୁ ନାହିଁ। ଏହା ବିଲକୁଲ ମାଗଣାରେ ହୋଇଥାଏ, କିନ୍ତୁ ଆପଣଙ୍କର ଗୋଟେ ସେୟାର ସେମାନଙ୍କୁ ତାଙ୍କ ଭାଗ୍ୟ ଭବିଷ୍ୟତ ବିଷୟରେ ଜାଣିବାରେ ସହାୟକ ହେବ। ତେବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ,
ଆଜିର ଭିଡ଼ିଓକୁ ଏଇଠି ରଖୁଛୁ। ନମସ୍କାର। ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଶେଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦେଖିଥିବାରୁ ଅଶେଷ ଅଶେଷ ଧନ୍ୟବାଦ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ମା ଲକ୍ଷ୍ମୀ।